साईं मुंहिंजा तालके टंडे गुलाम हैदर जे ॻोठ हाजी नूर मोहम्मद कंडरा खां जग मशहूर एडिटर अली अकबर कंडरा चूंड करे थो राहिब मेमण जो निकोर गज़ल। प्यार जी तोखे पिरी मूं का कमी नाहे ॾिनी, प्यार जी तोखे पिरी मूं का कमी नाहे ॾिनी, पर इहो अफ़सोस आहे तो चुमी नाहे ॾिनी। ॼण जन्म सां दर्द ई मूं साण जाया गॾु हुया, ॼण ख़ुशीअ जी लोली मूंखे अमी नाहे ॾिनी। प्यार जी तोखे पिरी मूं का कमी नाहे ॾिनी, पर इहो अफ़सोस आहे तो चुमी नाहे ॾिनी। गर्ब दुश्मन तरब दुश्मन ऐं दरो दीवार दुश्मन, दिल के राहत यार कंहिं बि आदमी नाहे ॾिनी। गुल बि मूं वांगुरु हुया जो सोज़ में सड़ंदा रहिया, छो न मुरझाइनि कंवल जो शबनमी नाहे ॾिनी। भागा तुंहिंजो उन सां मूं बि गॾु आ लोड़ियो, मां त तोखे ज़िंदगी दिल मातमी नाहे ॾिनी। इश्क तो लिखराए लिखंदे हिन लिफूं ऐं छाला पिया, पोइ बि राहिब मूं लिखण में का कमी नाहे ॾिनी। प्यार जी तोखे पिरी मूं का कमी नाहे ॾिनी, पर इहो अफ़सोस आहे तो चुमी नाहे ॾिनी। मोहब्बत में असां उजड़ी वियासीं, मजबूर केॾा बेवस थियासीं, कहिड़े कम जी हाणे काइनात